राधा कृष्णा। चल दाई, ये आदमी ह काली के गाँव गे हे, आहूँ, आहूँ, जल्दी कर, तहाँ जाबो खेत डहर कहिस। अउ आज मोर बेटा के बर्थडे हे, ये आदमी ल संसो चिंता हवे धन नहीं कहत हँव। धन कोनो मोहल्ला में आवे हे, अब बइठे होही। के काली के अवइया कइसे, काली के अवइया कइसे, आज ले नइ दिखे तोला का होगे। रस्ता नइ दिखे बिहा तोला होगे। रस्ता नइ दिखे बिहा काली के अवइया कइसे, काली के अवइया कइसे, आज ले नइ दिखे तोला का होगे। रस्ता नइ दिखे बिहा तोला होगे। रस्ता नइ दिखे बिहा अलकरहा रोगहा माली, छुट्टी नइ तो देवत हे। बइला भइसा सही बुता, रात दिन लेवत होही। अलकरहा रोगहा माली, छुट्टी नइ तो देवत होही। बइला भइसा सही बुता, रात दिन लेवत होही। काली के अवइया कइसे, काली के अवइया कइसे, आज ले नइ दिखे तोला का होगे। रस्ता नइ दिखे ए विजय! काय गा? हमर घर के देखे हस? तुँहर घर के ला? हाँ। देखे हँव ना गा? कहाँ गे गा? अरे तोला खोजत हे जी। मोला? हव। अरे कहाँ गे वो? ए, ये चिल्लात हो तो दिल चिल्लात हे, तइसे लागत हे। कहाँ गे? कहाँ गे करत हे? ये दादा, ये कभू बीड़ी नइ पिए, ये बीड़ी पियत हे तइसे लागत हे आदमी ह। मर गे वो दादा, ईमान से ये कभू काम के ना काज के। ए वो! ओए! ये हे त बिहना ले आ जाहूँ कहत रहे, काय? अभी आत हस। काय रे? आई? काय धुंगिया धुंगिया लागथे, बीड़ी पीथस का वो? नहीं। आई? मैं कहाँ पियत हँव वो? नहीं पियत हस? नहीं। ये तो बिहना ले आहाँ कहे रहे। ये तो पिए, ये तो मुँह तो जा जाही वो। कहाँ हे वो? ये तो मुँह अंदर में घुसार देथस। नहीं रे। नहीं हे? नहीं रे। अभी तो मैं पियत हे तइसे लागिस मोला वो। नहीं वो, कहाँ पियत हँव वो? त रात हो बिहना ले आ जाहूँ कहे रहे। अउ ये तो जर जाही। वो का बता रही है? का बता रही रे, करत हे, ये देख ले, देख। रात हो, हैं? सबके खेत खार ह निंदा गे, त तइसने बइठे बइठे खाबे। बइठे बइठे? हाँ। त कोन कोकरे कोकरे खाथे? अब वो बइठ के नइ खाबे, त कोकर के खाबे? तोला वइसना नइ कहत हँव जी। भांचा को। कइसे आदमी हे वो? अगर यार मोर माई लोगन मोला जी कही। हैं? वइसना नइ कहत हँव गा। भांटो। कइसे आदमी? त मोला गा कबे रे? नहीं, त हमर छत्तीसगढ़ राज में कोई भी आदमी ले ते पूछ ले, "ए जी, कहाँ जावत हस जी? ए गा, कहाँ जावत हस?" अइसे कहिके कहिथे। हाँ। त तोला जी नहीं कहँव ना, गा नहीं कहँव, त काय कहिहूँ? अउ कुछु कहत नहीं बने। काय कहत बनही? काय कहत बनही? कहाँ गे रहे हो? नहीं कहिथे। हो कहे बर सरम लागत हे। कहाँ गे रहे जी? भांचा, कहाँ जाबे गा? भांटो, या। कहाँ गे रहे हो? हाँ, अइसे कहे कर। राजा। ए! राजा कहिके फंसाबे मोला। कइसे होगे? ये राजा कहिके सब पइसा बर कूदही त कइसे करिहूँ मैं? रातो? हैं? त ते बिहना ले गे हस, नहीं, काली गे रहे हो, आज आत हस, त ते आज जानत हस धनी का दिन हे तेला? का दिन हे? आज मोर बेटा के जन्मदिन हे, बर्थडे। बाबू के जन्मदिन हे? त? सीता वो? त कइसे नहीं आथे अइसे कहिके ना, मोर जी घबरात रहिस तोला। त मोला काली बताए हे तो रे? काय? नहीं बताए हे, नहीं बताए हे। त ओकर बर कुछु कहीं सामान नहीं लागही? हाँ, लागही। लागही नहीं? हाँ। हाँ, त ओकर जाना जुगाड़ पानी कर वो। जुगाड़ पानी? हाँ, अउ गुड्डू ह बिहना ले निकल के गे हे, कहाँ गे हे ते? कहाँ गे हे? पता नहीं हे, बता। घरेच में नहीं हे। नहीं हे, कहाँ गे हे त बता के नहीं गे हे। ओहो, त मैं जाऊँ ओला खोजे बर? हाँ, खोज के लानबे जा। अब बहुरिया ल पूछेंव ना, त मोला नहीं बताए हे दई, अइसे कही। नहीं बताए हे कही? हाँ। हाँ, ले ठीक हे, मैं जात हूँ। हैं? एती आ तो। हैं? कतका कल्लई में पाए हों लइका में। बड़ दुख में पाए हन रे। कतका तपस्या करे हों, कहाँ मस्जिद, कहाँ जगन्नाथपुरी, कहाँ तीर्थ धाम गे हन, त ओ लइका ल पाए हन। हाँ, बोले त मैं जानत हूँ। कइसे? बिहने ला फूल ले टोर के सान के चघात तेला। ये। वो कतके कल्लई में पाए हन, फोकट में पाए हन। नहीं, वो पूजा पाठ ल कतको बेर करबे, तले भगवान ह सुनथे। सुनथे, वही ला तो कहत हूँ। त वो घर में नहीं रहे त मोर जी अच्छा नहीं लागे, नहीं लागे, सही बात हे। तोला नहीं लागे त मोला लागही। हाँ, जात हूँ। ले जा, जा, बला के ना। चल। हेलो, आधा अधूरा बेदराम की ओर से 21 रुपए का नगद पुरस्कार और संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हेलो। इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है। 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 ऐ, नहीं सुनस का वो? काय? कहाँ जा रहे हा? बाबा, त अतेक प्यार से बतियाबे ते। त कहाँ जा रहे हा? मैं तोला कतक पूछे, कहाँ गए वो क्या? मैं गुस्सा में क्या है कि नहीं? कइसे ते ह नारी हस यार, समझ नहीं आय। त घर द्वार के चिंता हे नहीं तोला? सबे चिंता हवय भाई, का होगे त? का होगे? खेत खार के दिन हे, नहीं जानत हस? पता हवय, पहली ये बता कि आज तोर बर कतेक अहमियत दिन हवे, जानथस आज कौन सा दिन हे? कौन सा दिन हे? अरे याद कर, थोड़ा सा मेमोरी में डाल ना। हाँ? आई, तोर बर्थडे का तो का? हाँ, मोर बर्थडे हरे। त कबड्डी खेलबो? कबड्डी? अच्छा, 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 ठीक हे, ठीक हे। पहली ये बता। काई? त ते मोर बर गिफ्ट काय रखे हस? कहींच नहीं हे जी गिफ्ट। अच्छा, अउ ये तोर मया हरे, जब मोर बर्थडे हरे, जब तोर बर्थडे रहिस त मैं काय लेके आय रहेंव, पता हे तोला? का लेके आय रहे हस? ये तोर थोथना काय पहने हस ते? ये हम मइके के साथ। शरम कर, मइके के। हाँ। साले चोर करके रखे हस ते, है कि नहीं? खास खास ले धरा देथे तोर दाई बुआ हमला नहीं। तरत तो ये घर द्वार जमीन बाड़ी काकर ए, तोरेच तो हे ना? मोरेच ए जी। हाँ, अच्छा ये सुन ना। काय? दाई बाबूजी कहाँ गे? तोर दाई बाबूजी? हाँ। कोलांग हे। कोलांग? हाँ। सच्ची में? सच्ची में। दादा, तब तो खाली हे काय? एक ठो हो जाए, कुछ, कुछ। काय भोखा के देखत हस? काय? अरे तोर खूबसूरती ला मैं देखत हों रे पगली। जब ते ह अइसने ठंड बन के आथस नहीं, अरे मोर मती म कुछ अलग निकलथे। अइसने लगथे कि 24 घंटा मैं तोला देखत रहितेंव तइसने। नजर लग एकरे पाय कहिथों, तोर चेहरा मोला मोही डरे, समझे नहीं? अच्छा। हव। मोही डारे वो। मोही डारे ना। मोही डारे वो। मोही डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोही डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोही डारे ना। मोही डारे वो, मोही डारे ना। मोही डारे वो, मोही डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोही डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोही डारे ना। मैं जात हूँ, बाबूजी ला देख के आत हूँ, दाई ला देख के आत हूँ, ठीक है? ले चल, ठीक है जी। सुख धाम जगत में जीवन दो दिन का रे, हरि नाम सुमर सुख धाम जगत में जीवन दो दिन का रे, हरि नाम सुमर। पर नारी अति लगे प्यारी, पर नारी अति लगे प्यारी, पर नारी अति लगे प्यारी, गरब करे तन का रे, हरि नाम सुमर सुख धाम जगत में जीवन दो दिन का रे, हरि नाम सुमर। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हाँ, बचपन से मैं बाल ब्रह्मचारी हूँ और गंगा तट की ओर जा रहा हूँ। पता नहीं मुझे कितने रास्ते तय करने होंगे। बहुत जोरों से प्यास लगी है, कहीं अगर पानी मिले तो पानी पीकर मैं थोड़े से विश्राम कर लूँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। अरे, ये कोई साधु महात्मा संत जैसे लगथे। हरि ओम, हरि ओम। ऐसे लगथे कि ज्ञानी पुरुष हरे। बाबा। बेटा। पाँव परत हँव बाबा। खुश रहो, खुश रहो बेटा, सदा खुश रहो। बाबा। हाँ। आप मन कहो चाहे मत कहो, मैं हर समय हर पल में खुश रहिथँव बाबा। अच्छा, अच्छा। हाँ बाबा। हर पल, हर समय खुश रहो। हर पल 24 घंटा। बेटा, तैं मोर पाँव परे, मैं तोला आशीर्वाद तो देना जरूरी हे ना। बिल्कुल बाबा। खुश रहो, जिंदगी भर खुश रहो। बाबा। ऐसे बोलत हँव मैं। आप मन ला पता नहीं हे कि मैं काबर खुश हँव। कैसे? बाबा। हाँ? ये दुनिया में मैं अइसने बेटा हरँव, कि मोर माँ बाप जैसे ये संसार में शायद काकरो माँ बाप होही। अच्छा। जेन मोला अतेक लाड़ प्यार में रखे हवय। ओहो। अब मोला बा, अब्बड़ मया करथे बाबा, पूछो मत। अच्छा। हाँ बाबा। तोला अब्बड़ मया करथे? बहुत ज्यादा बाबा। अच्छा, ते तोर माँ बाप के ते अकेला? अकेला वारिस हरंव बाबा। बहुत मुश्किल में ओमन के घर में पैदा होके आए हों। हाँ, हाँ। न जाने मोर माँ बाप कतेक पूजा पाठ करे होही, अच्छा। ओकर बाद में जन्म लेके आए हों, ओकर पाय से ओमन मोला बहुत ज्यादा मया में रखे बाबा। अच्छा। हाँ बाबा। ओकरे पाय के ते खुश हस? हाँ बाबा। ओकरे पाय के घमंड करत हस? बहुत ज्यादा। ये संसार में वैसने माँ बाप नहीं है जैसने मोर माँ बाप हवय। ऐसे झन घमंड कर भैया, ऐसे झन घमंड कर। काबर? ये दुनिया हर सिर्फ प्रेम मोह के दुनिया है, माया के दुनिया है। ये दुनिया में काकरो कोई नहीं है, अकेला आए है और अकेला जाए। अगर तैं मोर कहना ला मानबे तो भगवान के नाम ले, तोर मोक्ष हो जाए। बाबा, हाँ, हाँ। आप मन ला शायद पता नहीं है, जब आप मन देखहू मोर परिवार ला, तब आप मन ला यकीन होही। बाबा, हाँ? अगर मोला कहीं हो जात हे, अकस्मात अगर मोला बुखार भी आ जात हे, हाँ, हाँ। या मोर शरीर बिगड़ गे, हाँ। या मोला कोई दर्द हो गे, हाँ, हाँ। ओमन मोर से पहले मर जाही बाबा। अच्छा। हाँ बाबा। तोर से पहले मर जाही? पहले मर जाही, सूरत के मर जाही ओमन ह। अतका मया करथे तोला? अतका मया करथे मोला। बेटा, ये भ्रम में मत रहते। मैं बोलत हों ना, ये दुनिया में काकरो कोई नहीं है, सब प्रेम बंधन में पड़े हैं, माया जंजाल में पड़े हैं। मतलब मैं आप मन ला दिखाहूं तब आप मन विश्वास करिहो कि मोला कतक प्रेम रखे हो। तैं दिखाबे तभो ले मैं विश्वास नहीं करूं। काबर? मैं अच्छी तरह जानत हों कि ये दुनिया हर सिर्फ माया के दुनिया है। अगर मोर कहना ला नहीं मानत हस, तो मैं एक बात बोलहूं, वो बात ला मानबे? बिल्कुल बाबा, बताओ का बात है? तोला खुद ब खुद पता चल जाही कि तोर माँ बाबूजी कतक मया करथे। तो ठीक है, मैं जो बोलना चाहत हूँ और जो बोले हूँ, अच्छी तरह सुन। तो ठीक है बाबा, बताओ। ठीक है, हाँ। तैं घर जा और तोर माँ बाबूजी से बोलबे। हेलो, एक विशेष सूचना, मेकअप रूम में पानी की व्यवस्था नहीं है। यादव समाज के समिति बंधु, सबसे निवेदन है, एक बार अउ आग्रह कर चुके हन, अभी तक मेकअप रूम में पानी नहीं पहुंचे है, तत्काल भिजवाने की कृपा करेंगे। धन्यवाद। तो ठीक है बाबा, हाँ, हाँ। आप मन जैसने कहे हो, मैं वैसने करे बर तैयार हूँ। ठीक है, मैं तोर इंतजार करहूँ। ठीक है बाबा। ओकर बाद तोला खुद ब खुद एकर मैं जो बोलत हूँ, क्वेश्चन के आंसर मिल जाही। तो ठीक है बाबा। हाँ, हाँ, हाँ। मैं जात हूँ, आप मन जैसने कहे वैसने करो। पापा। सदा सुखी रहो। हरि नाम सुमर सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे। हरि नाम सुमर। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ऐसो नहीं भेटे ते हाँ। वाह, मैं कहाँ बेटा, अभी तो कहिथे कि तुम्हर घर अंग किसे की के? ऐसे तैसे लागत, काबर बातचीत होवत रहिसे बुहासिन संग। हाँ? हाँ, तो सुने हँव, देखे नहीं हाँ, लेकिन सुने हँव बातचीत होवत रहिसे। हाँ। अच्छा, खत्म। दरवाजा तो कम से कम खोल देवव। हैं? दरवाजा खोलो। कोन आते? ए, दरवाजा पहले खोल तो देखबे कोन तेला। तो दरवाजा ला खोलिए तो भुलका नहीं हो जाही रे। यो, तो दरवाजा बंद रही तो मैं कैसे घुसहूँ घर दहन? ओ, तो ते पेले बर चाहत हस? ना, ना, ऐसे खड़े रहूँ। हाँ, भड़ांग। ए, बेटा। डैड। ए, मोला डैड कथे। हाँ? मैं डैड हो गे हँव। तो ते काय समझे? वाह, अरे आदमी मर जाथे तेला डैड कथे। तब मैं तोला कब केहेंव कि ते मर गे हस? हाँ, तो ते डैड कहा था, तो मैं डैड हो गया। डैड ला डैड नहीं कबे तो काय कबे? ए, तो ते डैड किसे कबे गा? ए भगवान, इंग्लिश में केहेंव तोला, इंग्लिश में। इंग्लिश में? हाँ, डैड केहेंव, मतलब पापा केहेंव। पापा? हाँ। मतलब रोटी? या। हैं? पापा मतलब रोटी? पिताजी, पिताजी। पिताजी। का का ला गोठियावत हा तुमन दुनों कोई? अब मोला डैड कथे। ए हर ना मामा, कहीं नहीं समझे। ए, इला मामा कबे? हाँ, तो मामा ला मामा नहीं कबे तो काय कबे? एकर भाई ला मामा कबे रे? मैं मरीज गयो। मामा कथे। अरे मामा कथे। मामा कथे का वो मोला? हाँ, भांचा का। कैसे भांचा कहे तो? है, तो कैसे मामा कथे तो भांचा नहीं कबे? मोला दाई कहे कर गा। देख दाई। हैं? तुमन बाबूजी कबे, बाबूजी। तुमन ह मोला अतेक खर्चा करके बाहर में पढ़ाए लिखाए हा। पढ़ाए हन। इंग्लिश मीडियम पढ़ाए हा। हाँ। अरे भाई, मैं तोला डैड कह देंव, एला ममा कह देंव। ममा। ममा के मतलब होथे मम। मम, मम। हाँ। ए, ई मम हे? हाँ। त दिवाली में इला जलाबो। जलाए वाला मम नो हे। अगरबत्ती में, हाँ, मोला जलाबे। त मम का ते मोमबत्ती, अब ते तोला जलाबो। मोला सोझ बात दाई कहे कर रे। ले, दाई का गा? ले दाई कहूँ, ठीक हे? हाँ, दाई। अउ तोला कहूँ पिताजी। बाबूजी। बाबूजी, हाँ, चल। बाबू हूँ मैं। हाँ, नानचुक बाबू हस ते। नहीं, बाबू का जी गा। अच्छा दाई, आज तो पता हवे। हाँ, जानत हँव। हाँ। हाँ। व्यवस्था कर दे रहे हैं। हाँ, खाना पीना होगे बेटा। खाना पीना होगे? हाँ। काय बनाए हस गा? हैं? काय बनवाए हस? का बनाए हे रे? हैं? का बनाए हे? ए, काय अति व्यवस्था करे हो, कइसे तोला पता च नहीं हे? हाँ, तो ये तो जानही गा। काय सामान लेके आए हे, तेला नहीं जानत हस तें ह? हाँ, लाने हँव, लाने हँव। लाने हस ना? हाँ, तो वही सामान ह बने। केक लाने हस, केक? हैं? केक। केक? हाँ। केक ले नहीं लाने के मैं। या। तो ते का बर गे रहे हो, केक नहीं लाने हस? वाह, तो मैं कुकरी लाने हँव मैं। अरे, ते का कुकरी ला काटहूँ मैं। हाँ, तो केक का बदक ला कथे, केक करथे ते। तो केक नहीं लाने के मैं, कुकरी लाने हँव। कइसे काटे के केक वो? काटे के? हाँ। वो कैंची। हाँ। यो। कैंची ला कइसे करबे? कैंची में नहीं काटथे का? हे भगवान, ओला चाकू में काटथे गा। चाकू में? हाँ। वो केक ला काटथे? हाँ, केक ला काटथे। ओला तो लाने हँव गा। अइसे? हाँ। ते तो आन तान कहिथस गा। हाँ। चल। कइसे आँखी मारत हे रे? ले अभी। बिजली बिल नहीं पटात हवे, तेकर पाय के। ले अभी खाना ल खा ली, तहाँ ना संझा कन तुमन आबो गा। हाँ, हाँ। है नी? हाँ, हाँ। चलो, दाई, तोर बहुरिया ला घलो बला, एक संघरा खाबो सब के सब। कोन एक संघरा खाही? हमन गा। सब झन? सब झन। एके में? एके में। ए, उसने नहीं खाए रे बेटा। का होगे? एक संग में नहीं खाए गा। काबर नहीं खाए? काबर नहीं खाए तेला बता तो। बाप बेटा एक संग में खा लेबो, हाँ। वो बन जाही। अउ माईलोगन संग में खाही। त मोर दाई ह तोर संग में खाही त का हो जाही? ए, का जूठा ला खाही मैं? बचाही तब जूठा होही, खाबे एक संग में खाबे त जूठा नहीं कहलाय वो ह। ले ना, आज भर खा ले, कोन देखत हे तेमा? ए, कोनो नहीं देखत के? कोन हे इहाँ? सब एमन केंदू छेपा हे। ए। कोनो नहीं देखत हे। हाँ गा, शादी बर बियाह करे, हाँ, दुख सुख के संगवारी बने हस। बैठ, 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 दादा, बैठ, बेटा, बैठ। लेकिन मैं सियान आदमी हूँ, मोला पहली दियो रे। देवो बहुरिया, देवो, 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 जल्दी कर देवो। बने, बने बेटी। कोन ह बने हे? वो खाना बने हे कि नहीं? ए दो। बन गे हे? ए रो। धुंगिया तो नहीं धरिस हे? नहीं धरे हो, कइसे धरही? या, मौका में वो बघारत बघारत धुंगिया। तोला तो अइसने लगत हे कि पहली बार खाना बनात हे, तइसने लगत हे। ओकर हाथ खाना खात खात तो दिन जात हे। तेल ला जलाथे, धुंगिया लग जाथे गा। ये दादा देख रे। बड़ सुंदर हे रे। एकदम बने हे, एकदम बढ़िया हे। सही बात हे, सही बात हे। या, या, या। मोर अंग दव ना, तुमन का या। पहली मोला तो खान दे। ते खाबे? हाँ, मैं खाहूँ। ले भाई, ते खा, तोर का बस जनम के दिन हे। जनम दिन कथे? हाँ, जनम के दिन हे। ते खा। ले बाबूजी, हैं? ते घर के सियान समरथ आदमी हस, हाँ। बड़े बुजुर्ग, ते, देख, ते हाँ, देख, समझदार। समझदार हे तेला, हाँ, देख। ते जानत हस? काला जानत हस? बेटा जनम करे हे तो। ओहो। ले आ। हाँ, ये समझदारी हे। ये मया हे, मया। मया हे। ओहो। ले, मोला खवा दे बेटा। हाँ, हाँ, दाई, हाँ, हाँ, हाँ। कइसे करथस टूरा? ललचाथस। ले, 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 खा। खा, जा। खा, खा, खा। ले, खाहूँ ने, ले न का। ते पाछू खाबे, हाँ। आया खाबो। उलो बला बे, बला, बला। धीर लगा के खा, हफर हफर मर जात हस। कोन ह? सटक के मर जाबे। ए, पानी हे तो। दूनों बाप बेटा धीरे धीरे खा, धीरे धीरे खा, धीरे धीरे। धीरे धीरे खा, तब धीरे धीरे खा। ए, धीर लगा खा ना टूरा। मर गे रे। ओए, ये पानी पी, पानी पी। पानी पी, पानी पी, पानी पी, पानी पी रे। देख ना, भड़ंग भड़ंग खात हे। या, या। नहीं, बात तो समाप्त कर दो। तू। ए दाई, का होगे? का होगे जी? ए दाई, का होगे? ए दाई। देख, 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 देख। अबे, साला, कैसे खाऊं मैं? कैसे हो गए? हैं? ये दाई, उठ ना जी। बाबू। ये दादा, देख ना, कर हाथ ना, सुनो। देख ना माँ, कैसे होगे? ये दादा। ए, डोकरी। आई? ये सब सब करथे ते तो कटला देते रे। ये दाई, कैसे गोठियाथस वो? कैसे हो? होगे, उठ ना गा। पता नहीं उठ ना जी। बेटा, तोला कैसे लागिस स्वामी, रे? उठ ना जी। ये दाई, मोर बेटा ला कैसे होगे वो? ए बाबू, कैसे करेगा? अरे, तोला कैसे लागिस रे, मोर राजा बेटा? बाबू, उठ जा। ये दाई। एक मिनट। उठ जा। बाबू। ये दाई, मोर बेटा ला कैसे होगे वो? तोला काय लागिस बेटा, उठ ना रे। एक झन बेटा। हाय दाई। राजा बेटा। रात हो, बिहनिया के नी खा हो। मोर पेट ह एकदम कैसे तो खाली पुट पुट कराथे जी हा। ओकर ले ओ धार रोए बर भिड़े हे, एक कौरा खा लेथों दाई। एक चल ना गा। बेटा, तोला कैसे होगे रे? मोर राजा बेटा, मोर गौंटिया बेटा, तोला का होगे रे? एक झन बेटा हे वो, मरन होगे। कतका बाबू, तोला पाए रहेंव, कतका करे हो रे? अरे दाई, मैं मर जातेंव वो, मोर बेटा ला का होगे वो? ये देख ना वो, कोई ला बला वो। मरन होगे डोकरी, कैसे करबो रे? कैसे करबो वो? ये दाई बाबू, मोरे कैसे कर सकता? ये बेटा रे। कहाँ गे स्वामी? ये दाई, मैं नहीं मानता रे। उठ ना जी। मैं मर जा रहे बेटा। का रे मोरे। बने करे बहुरिया। आज खाए ले खाबे, काल खाए ले खाबे, मरवे संग थोरे मरबे, एक दिन खाना च पड़ही। ते साला खाए नहीं रहेन, भूख के मारे मर गे। बने कहे। ए मोर बेटा। उठ ना जी। तोला कैसे लागत रे? उठ ना रे, मोर राजा बेटा। उठ ना रे, तोला कैसे लागत रे? उठ ना जी। ये मोर गौंटिया बेटा। तोला कैसे लागत रे? तोला का होगे बेटा? ले ना रे, उठ ना रे। कैसे होगे बेटा तोला रे? अब तो खा जा रे, रोना ये दाई, मैं नहीं बाँचों वो। नहीं रो बेटा। तोर सेती मैं मर जा रहे रे। ए मोर गौंटिया बेटा। ए बाबू, उठ रे। उठ ना जी। ए गुरु, उठ रे बेटा, उठ ना रे। ए स्वामी। कैसे होगे रे? तोला का होगे बाबू? बाबू, ए बहुरिया। देख ना बाबूजी। बहुत प्यार करत हे बेटी, कैसे होगे वो? बाबू, उठ ना गा। बाबू, उठ रे। ओहो, भूख के मारे पेट ह पोट पोट करत हे, रोवत हे, मन ह कल एक कौरा खा ले तुम। हाँ, तो टेड़गा गे रे। कैसे टेड़गा गे बाबा? कैसे घेंटू में अटक गे का रे? अब किसे करे ले हर बने होही? का करन भगवान? बाबू! उठ ना जी। उठ ना गा। उठ ना गा। नहीं सुनत हे, कहाँ गे डोकरी? कहाँ गे वो? बाबू? ए, मोर बेटा रे! तोला का होगे रे, मोर गौंटिया बेटा? ते कहाँ गे रे? मोला नहीं लागे कोई दा, पानी पिसाब जाए वो। ए दाई वो, मैं मर जातेंव वो। मर तो गे रे। जा ना कोई ला बला के लान वो, डॉक्टर वाक्टर बइगा वो। कोन ला बला के लान वो? मैं मर जातेंव दाई। बड़ा जंजाल। कतका तपस्या में मैं मोर बेटा ला पा रहेंव वो। बड़ जंजाल हो गे। ए वो, आई। मैं जात हूँ बइगा गुनिया खोजे बर। हाँ, जा जल्दी कन बला के लान, कोनो ल भेजबे ते। हमला तो पता नहीं है का होइस, किसे होइस। जात हूँ देख। भजो रे मन राम गोविंद हरि, भजो रे मन राम गोविंद हरि। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बाबा। हाँ, हाँ, क्या बेटा? पाँव परत महाराज। खुश रहो बेटा, सदा सुख रहो। सब सुखी काला रहो महाराज। मोर घर में दुविधा पड़ गे महाराज। का होगे? मोर बेटा हर बाबा, हमन चार परिवार हन। हाँ। एक में बैठ के खात रहेन, मोर बेटा के जन्मदिन रिहिस आज। अच्छा, अच्छा। एक में बैठ के खात रहेन, अउ कैसे भका भक खाइस, हाँ। ओने ढेटू में सटक गे कि का करिस, फटफट फटफट करिस, अब बेहोश। बातचीत नहीं करत हे? नहीं करत हे महाराज, चलो तो देखियो कनी। अच्छा, ठीक है, चल। चल, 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 आ, आ, आ बाबा। आ देखबे आ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ए जे मालिक। अच्छा। देखो, देखो। ये पड़े तेन बेटा तो? हाँ, वो बेटा हे, ये बहुरिया हे, वो मोर, ओ हे। आ मोला खींच के भर के दे। ए, ए, उठो, उठो। ए, उठो, ए, डोकरी। उठ, बाबा आइस हे, बाबा। बाबा आइस हे? बाबा आइस हे, उठ। उठ बेटी, उठ। जा, जा, छोड़ो ना, छोड़ो। पाछू रोबे रे, चल। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। देख तो बाबा, देख। हरि ओम, हरि ओम। हरि ओम। बेटा, अब तोर बेटा ये दुनिया में नहीं है। तोर बेटा ये दुनिया में नहीं है। वो खत्म हो गया। हाँ। ए महाराज, कतका दुख में मैं मोर बेटा ल पाए रहेंव। एकर बिगर मैं जी के रह नहीं सकूं, भले मैं मर जा रतेंव। बेटा, एमे दुख करे के कोई बात नहीं। बड़ करलई में पाए रहेन महाराज। हाँ, हाँ। मानत हंव मैं, बड़ करलई में पाए रहेन। हाँ। लेकिन दुख करने के सवाल नहीं है। हाँ। देख, देख, ये दुनिया में जो भी आही पैदा होके, आही। एक दिन जाना पड़थे। जाना पड़थे महाराज, लेकिन हमन ले पहिली चल दिस ना। अरे, ओकर टाइम हे। टाइम आगे। एकर टाइम आगे, ये चल दिस। तोर भी टाइम आही, तैं चल देबे। अब कहाँ, कब, कैसे जाना है? मैं टाइम ले नहीं देखूं महाराज। तो? अब बेटा नहीं है तो जी के का करबे? अच्छा, अरे पगला, नहीं महाराज। काकरो बर कोई जान नहीं दे। नहीं, नहीं, मैं दे दूं महाराज, मोर बेटा बर मोर कतकी प्रेम साला। बेटा मर गे तो मैं जी के का करिहूं? डोकरी, ते जीबे? मैं जिए नहीं सकूं, मोर बेटा बिगर वो। हाँ, चल मरबो, चल। चल। लेकिन एला तो पहिली दफनाबो तो बनही रे। हैं? बाबा, हाँ। मोर सहायता करो ना। कैसे? एके झन हों, कोन उठा के लेगो? बेटा, हैं? आ मोर। हैं? तोर बेटा ल मैं जिंदा कर दूं। हैं? तोर बेटा ल मैं जिंदा कर दूं। ते जिंदा कर देबे? हाँ। तोर पाँव परथों महाराज, जिंदा कर दे। बेटा। बोकरा लागी? नहीं, नहीं, नहीं। का लागी? पैसा? कुछ नहीं लगे। कुछ नहीं लगे। सिर्फ मोर कहना मानबे। तोर कहना? हाँ। हाँ, मानिहूं। ए घर में के परिवार हो? के परिवार हे ना वो? अब तीन परिवार बाचे हैं। तीन परिवार हो। तो तीनों में के एक झन के जान ला देबे ना, हाँ। तो तोर बेटा जिंदा हो जाही। एक झन के जान ला देबो, तहाँ जी जाही। हाँ, जाओ, आपस में फैसला कर लो, कोन देना चाहत हो। हाँ, हाँ। कोन कोन हो? तहाँ जी जाही। हाँ। मोर बाई हे, मैं हों, मोर बहुरिया हे। अच्छा, तीन आदमी हो। काकर जान ला देना चाहत हो, फैसला करो, जाओ जल्दी। ए वो, का हे? उठ तो आ, एती आ। का बर? एती आ बेटा, जी जाही आ रे। आ, जी जाही? जी जाही कहाथे? हाँ? आई का दे बर लागही कथे वो? बाबा जी जाही कहाथे। बाबा जी जाही झन, बेटा ह जी जाही। बेटा जी जाही, बाबा कहाथे, मैं जिया दिहूँ कहाथे। जिया दिहूँ, काय लागही कहाथे? लेकिन एक झन कहाथे, हाँ? तुमन तीन झन हो कहाथे। हाँ। तीन झन के एक झन के जान ला दव कहाथे। एक झन के? वो जी जाही कहाथे। त कैसे? ते एक बात कर ना। ते कैसे विचार हे ते तो 10 महीना ओदर में बोह के जनम करे हे। बताओ। कतका प्यार करत रहे। हाँ। हाँ, आय? हाँ, मोर बेटा ला। बेटा ला प्यार करत ना। हाँ। हाँ, तो तोर जान ला दे दे नी। मैं मोर जान ला दे देतेंव वो। हाँ। मोर जान ला मैं दे देतेंव, लेकिन अतका कन सोना चांदी, अतका कन रुपया पैसा, अतका कन जायदाद कोन देख रेख करही? कोन देख रेख करही? हाँ। नहीं बनत हे। ऐसे भी बाप के ज्यादा अधिकार रथे लइका ऊपर। हाँ। ते ओकर बाप अस। हाँ। ते दे दे ना तोर जान ला ओकर ऊपर। मोर जान ला? हाँ। मैं दे देतेंव। लेकिन छेरी मेड़ी गरुवा भैंसा ल कोन चराही रे? हैं? वो तो बात हे ना। नहीं बनत हे, नहीं। एक बात करी। कैसे? अगर ठीक कहत हस, ते मर जात हस के मैं के झन हो जहाँ। हाँ। मैं मर जहाँ तो ते के झन हो जाबे। हाँ। बनत हे? नहीं बनत हे। बहुरिया ला कहूँ का? हाँ, ठीक कहत हस, कहि देख ना। काबर ओकर सात भाँवर के बड़े बड़े भी हे, हाँ, ले जा, जा पूछ के देख। बहुत प्रेम करथे ना। बहुत प्रेम करत रहिस वो। बहुरिया। काय बाबूजी? उठ तो बेटी, उठ तो। आ तो एती आ। तोर पति ह जी जाही कहाथे बाप बेटी। जी जाही कहाथे? हाँ, बाबा कहाथे, एला मैं जिया दिहूँ कहाथे। तो कैसे जियाही बताओ? कैसे जियाही? तो तुमन तीनों झन के जान ला एक झन दिहो त जी जाही कहाथे। ये दे, देख ले, ये डोकरा के चाल ला, हैं? हाँ? ये डोकरा के चाल ला देख ले, मैं ह मर जाहूँ, ताने ओकर बेटा दूसर शादी करके ले आनही, पाँव रहे ले पनही के दुकान नहीं हे। हैं? पाँव रहे ले पनही के दुकान नहीं हे। हैं? पाँव रहे ले पनही के दुकान नहीं हे। पाँव रहे ले पनही के दुकान नहीं हे? हाँ। तो कतको पनही ढीला होथे, कतको कड़ा होथे बेटी। मैं नी देंव, जान ला। नी देस? नी देंव। नी देंव कहाथे। नी देंव कहाथे। पाँव रहे ले पनही के दुकाल नहीं कहाथे। त हाँ, सही बात हे वो। वो ह माल हो जाए, जान ला दे देथे, जिंदा हो जाही। ए जिंदा हो जाही, ए मर जाही, त एके झन हो जाही। एके झन हो जाही। त हमर तीनों झन के। ते मर जाबे, मैं एके झन, मैं मर जाहूँ, ते एके झन। नहीं बनत हे वो। नहीं बनत हे। त कइसे करबो? एक बात करी। कइसे? बाबा के तो कोनो नहीं एला मारी। ठीक कहाथस। जी। हाँ। हैं? बाबा के कोनो नहीं एला धरी। बेटा, जल्दी करो, टाइम होत हे। हाँ, हाँ, महाराज, फाटना होगे, फाटना होगे। हाँ। हाँ, रहा, रहा। एला धरी। हाँ। ध्यान दे ला। महाराज। हाँ, का बेटा? आओ। होगे, फैसला होगे? फैसला होगे महाराज। अच्छा, तीनों में के कोन देना चाहत हो? कोनो? हाँ। महाराज। बताओ। आप मन भी समझदार हो आदमी, भी जानत हो दुनिया ला। हाँ, हाँ। हमन नारी पुरुष एक झन मर जात हन के ले एक झन अलग हो जाबो। अधूरा हे। अधूरा हो जाबो। अउ मोर बहुरिया अगर मर जात हे, मोर बेटा जियत हे, तो बेटा अलग हो जात हे। वो भी अधूरा हे। अधूरा हो जात हे महाराज। हाँ। एक बात करो महाराज। बताओ। तुम्हर तो आगू पाछू कोनो नहीं हे महाराज। का? मोर आगू पाछू कोई नहीं हे? हाँ, तुमन मरो। कइसे? अरे, मैं कइसे मरूँ जी? अरे, अरे। बचाओ, उठ, बचाओ, उठ, उठ, बचाओ, उठ। ए, बेटा, जी गे रे, जी गे। ए, बेटा, बाबू, ए, ए, पनही ल पिन, पनही ल पिन, पनही ल पिन। पनही ला पिनहाथे। हैं? हाथ पिनथे पनही ला, कभू देखे हस? हाँ ते। बाबा, कइसे हो आप मन? मैं ठीक हूँ बेटा। ठीक हो ना? हाँ, मैं ठीक हूँ। ए, ए, मोर बेटा जी गे रे, जी गे रे। ओए गे। बेटा वाली को हे। काकर बेटा? कइसे बेटा? मोर बेटा। हाँ, मोर बेटा। ए, मोर स्वामी। तो स्वामी वाली को हे। बेंगा मुँह के। बेटा, अब पूछ, तोर दाई बाप तोला कतका मया करथे? मैं जान डरे बाबा, पूछे बर नहीं लगे। हाँ। एमन जते के बात कहे रहिन मोर सामने मा, हाँ। वो सब एक ठो नाटक रहिस, मोह माया रहिस। हाँ। कइसे? कइसे? मैं ह एक दिन तोला पूछे हूँ। हाँ। ते काय कहे? का कहे? बेटा, अगर तोला कहीं हो जाही, हाँ। तो हमन समय के पहले मर जाबो, तोर ले पहले मर जाबो। हाँ, तोर ऊपर प्राण अर्पण हे। है कि? कहे रहे हम। एके झन हस, हाँ। तोला कतेक मुश्किल में हम पाए रहे। हाँ, हाँ। आज अब, अभी जब बाबा हर कहिस कि तोर बेटा मर गे हे, हाँ। अगर एला जिंदा देखना चाहत हव, हाँ। त तुम्हर तीनों में के जान ला एक झन देवा कहिस, तो पहली कोन दे बर तैयार रहिस जान ला? मैं दे रहा, तोर बाबूजी हरक दिस, मत दे। बेटा, ये दुनिया में काकरो बर कोई जान नहीं दे। अगर तोला भगवान ला जपना हे, तोर ए तन ला शिकारी पाली के फूलो दीदी के तरफ से हमारे इस कला मंच को 10 रुपए का पुरस्कार हमारी पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। बेटा, चल, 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 अगर भगवान ला तोर से मया हे, तो मोर संग चल। मैं दे रहितेंव महाराज। तो? मैं दे रहितेंव। तो का, कोन तोला मना करिस? मना? हाँ। मैं अपन खुद ला मना करें। का बर, कइसे बर? मैं जान ला दे दे ले तोला भेटिहूँ। नहीं तो भेटस। नहीं भेटों। हाँ। अब कोन जन जियत हस कि नहीं जियत हस, ओला मैं देखिहूँ। नहीं। वो सोचे कोनो नहीं देख सके। मर जाबे तो भी नहीं भेटों। हाँ। ते कहले, "काबर दिहूँ?" कहे। अच्छा, ठीक है। ये संसार हर माया के संसार। हाँ, माया के जाल। जियत भर ले। जियत भर के। हाँ। हैं? हाँ। मर जाए ले काकरो प्रति कोनो नहीं मरे। कोनो नहीं मरे। अगर मर जातिन तो संसार नहीं रहतिस। नहीं रहतिस। ओकर बिना वो मर जातिस, ओकर बिना वो मर जातिस। हाँ, मरे ले तो भी नहीं भेटन। कहाँ भेटबे ते? हाँ, तो काबर मरबे? हाँ, तो ठीक है बेटा, चल मोर संग चल। हमन जी जाही कहत रहे। ए, तुहर संग में चल दिही त हमन कइसे मैं साधु सन्यासी बनहूँ, अब जात हूँ। बेटा। ता साधु सन्यासी बनबे, ता ते मर जाबे के लिए मरही। नहीं मरे। सही बात। हाँ, तो काबर ते जात हस? बेटा, ते सांसारिक जीवन में जियत हस, पारिवारिक आदमी हस। सही बात। जियत भर ले तोर माँ बाबूजी के सेवा कर, हाँ। ओही में तोला मोक्ष। ठीक है चल बाबा। बेटा, चल, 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 चल। ले, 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 ले। हाँ, बया के रहने वाले सदानंद भैया की तरफ से हमें 20 रुपया पुरस्कार दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। और 10 रुपया पूरन दास कोसरिया, अखरा भाटा तोकड़ा, तोर साला के दिल में लग जाए वइसे गाना गा के बोलत हे।